रावजी ऑफिशियल स्टूडियो में आप सबरो स्वागत है दोस्तों, आप सबने घणा घणा राम राम। और आज आपां सुणांला चौधरी का भाग्य, कैसे बदली चौधरी री तकदीर, जिण बात रो दूसरो भाग। तो पूरो बात रो सारांश और पूरो ज्ञान ई भाग रे मायने आपां ने प्राप्त वेला, तकदीर कीकर बदली। तो सब श्रोताओं निवेदन है कि बात ने पूरी सुणजो, ध्यान लगार सुणजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट करन जरूर बताजो कि आ बात आपने केड़ीक लागी है। अब उण टेम रे मायने राणजी खरा भरोसा भगवान रा है। वाह। अर नयोड़ा दीवान जी तो घरे आया। हाँ। घरे आन आपरी बींदणी ने, राणी रे आपने को रूसणा री बात ही जको बताई है। वाह। क्यों आपरे धर्मपत्नी सेठाणी ने हैंग बात चौधरी ने बतावणी पड़े। वाह। उण टेम रे मायने सेठाणी कह्यो के इना आपने को एन बायला राणी रो ओ काई रूसणो है वो। अरे। आ कठी राणी रूसणा रूसणा रे मायने कठी मारो हवा नी झांप ले। वाह। बायला मनो रूसणो बड़ो खतरनाक लागे। हाँ। कांकण तो काई भगवान भली करी ने एक लादो उण जगह गिया, दिन मान हकरो जण दूजोड़ो ही लाद गियो है। अब सेठाणी आपरे पति ने चौधरी ने कह्यो, बायला मने लागे का राणी है नी, ई रूसणा रूसणा रे मायने मने लागे मालो हवा की झांप लेई। एन इण राज रे लारे आपां धूड़ बगाई दो, अर आगे री होई करो। वाह। आपां ऐसे राजा री राजधानी में रां को नी। घड़ी घड़ी रे मायने थारा प्राण है जको संकट रे मायने नेके जणा भाई एड़ो नौकरीपणो काई काम रो? वाह। सेठाणी कह्यो, हीरा पन्ना मोती मैं घणा ही ले नहीं, मोरां पवरो भरियो थाने कने। अरे। अर हवेली किराए लेन ई गाम में रेवां ना, आपां तो अगले गाम में हवेली किराए लेन रह जावां। हाँ, अपणे अठे रेवणो कोई जरूरी थोड़ी, अठे री कोई गार थोड़ी खायोड़ी है। अर आ तो भाई एकांतरे न पांतरे रियाणो कर लेवे। अरे। अर थारी हिम्मत और करार रो मने पूरो, सेठाणी कह्यो, पतियारो है मारे पति रो। अरे। के भाई हिम्मत भी है, अर हिम्मत बिना संसार में कोई काम वे को नी। हिम्मत और ताकत, सेठाणी कह्यो, मने दोनों री पतियारो है, तो ही जाणता बूझता क्यों बळती लाई रे मायने कूदणो। वाह। अर पछे भाई थारी दाई आवे नी, क्यों करो, मैं तो घणो कीं कूं को नी। सेठाणी कह्यो आपरे पति ने चौधरी ने। अरे, अरे। के सा, अपणे जाणता बीणता बळती लाई रे मायने कहीं पग नी देवणो। अरे। उण टेम रे मायने आपने को नया दीवान जी, अर बीनणी री आपने को थोड़ो सोक आपने को अर मुळकन कह्यो। अरे। के थारे साथे हथलेवो जोड़ियो। अर पछे मने किण बात रो डर? अरे, अरे। वाह। हे बेटी बाप, थारे जेड़ी पतिव्रता मने धर्मपत्नी मिली, चौधरी कह्यो। तो तू है पतिव्रता, इण वास्ते थारे सुवाग रो मने विश्वास है। वाह। थारे जठे तक रंग राग सुवाग लिख्योड़ो नी, जिते थारे पति रे चौधरी रे बळे कांटो ही भाग सके को नी। तू क्यों चिंता करे? एन खुद मौत ही है नी जको मारूं डरे है, अर थने किणी बात री चिंता करणी री जरूरत को नी। हाल आपणे घणे सिरा दिन देखणा है। ठीक है नी, अजे तो बेटी बाप हुयो ही काई है। अजे जिंदगी रा कई सिरे दिन देखां, कई मौजां माणां। अर जे फोड़ा ही भुगतणा हा तो पछे घर गबाड़ी अर मायतां ने क्यों छोड़िया? वाह। भाई फोड़ा भुगतणे वास्ते तो बठे गांव होईजो। हाँ, खेती बाड़ी करता न बळद टोळता अर काम काज करता, निनाण करता जणा तो। हाँ, पछे घर बार मैं भी छोड़ियो, मायतां ने गांव गबाड़ी छोड़ी हूँ, तू ही थारा भाई माँ बाप परिवार हाथणिया सबां ने छोड़ी है। हाँ। अर इती बा आया तो जिंदगी में कीं न कीं नयो करणे वास्ते आया। अरे, अरे। अर इती फोड़ा भुगतण रो जे डर लेण देण वेतो जण पछे घर गबाड़ी क्यों छोड़ता? अर मैं मारे बाबा रे हामी जको प्रण करियो हो, अरे। वो इण आवते गोगा रे दिन पूरो निभावणो है। अरे। चौधरी कह्यो आपरे घर री धणीणी, कह्यो सेठाणी, पाछो 12 महीनो गोगो आवे नी, उण गोगा रे आगे दिन खेत में हालन पिताजी ने बा रचना करन बतावणी जको मैं जिद करन निकलियो पिताजी हूँ। अरे, अरे। अर मारे पिताजी कह्यो, बेटा, एड़ो काम करे, जके दिन आन मुंडो बताजे, नी जिते मुंडो मती बताजे। तो जड़ ताई बता। हाँ, इणे वास्ते हिम्मत हारिया चौधरी कह्यो, काम बणे कोनी। अर थू जीवे जिते मारे, अर आपने कू कांटो ही भागे को नी। चौधरी कह्यो, सेठाणी ओछी मत कर, तू जीवती है नी, जिते मारे कांटो ही नी भागे। अरे। क्यों, थारे सुवाग रो मने विश्वास है, थारे कर्मां में भगवान सुवाग और खुशी लिख्योड़ी है। अरे। जणा बीनणी कह्यो, आप आईज तेवळली हो, तो पछे मैं आडी फिरूं को नहीं। सेठाणी कह्यो, थां आज तेवळली जण मैं आडी नी दूं, क्योंकि एड़ा काम करो नी, जणे वो पिताजी वाळो बोल है जको पूरो होई। पूरो वे नी, होने रो थाळ न हाथी रे होदे न चारूं माठा चार रतन बे सेठाणी बताए के आडी मैं होड कर चौधरी कह्यो घरूं निकलियो। अर कीं हकरा काम करां जणे ज बो काम पार पड़ी। ई को पड़ी। हाँ, अब वो चौधरी रवाने हुयो और ध्रुव दिशा रे सामी भीर हुयो। अरे। और 11 कोस आंतरो गयो, बठे एक मोटो जंगी बड़लो हो। अरे। आ सेठाणी कयो, थे अठूं जावोला नी। 11 कोस रे माथे एक जंगी बड़लो आवेला। अर उठे आपने को केस है जिको नी मारो तोड़ परो अर देऊं थाने, बठे एक बावड़ी है। अरे, अरे। सेठाणी केवे आपरे पति ने, थे अठूं उत्तर दिशा में जाणो 11 कोस। 11 कोस माथे एक मोटो जंगी बड़लो आवेला। जंगी बड़ले रे खने एक बावड़ी है। अरे। उण बावड़ी रे माथे एक विकट दैत है नी, उण बावड़ी रे मायने रेवे है। अन मारे हाथ रो एक है नी केस तोड़न देऊं थाने। अरे। वाह। सेठाणी कांई कयो, मारे माथे रो एक केस बाळ थाने तोड़न देऊं हूँ। अरे। जो बावड़ी रे पाणी रे मायने थां बिने बाळ ने खोलणो है। अरे। अर खोलते पाणी मती है नी, जको पाणी दो फाड़ा हो जावेला। अरे। वाह। सेठाणी कयो, मारो बाळ जीवी थे पाणी रे मायने धोवोला, धोवता ही पाणी फाट जावेला। अरे। पाणी रा दो फाड़ा हो जावेला। अर आ हुगंत री तलवार है नी, आ ले हाथे न पछे जावो। आ तलवार है जो हगळी बातें भली करी। अरे। बा राजा चारू दी नी तलवार। बहुत ही सूरी पूरी तलवार ही, उणूं कई रण भारत में युद्ध जीत्योड़ा राजा रे। अरे, अरे। जको बा चौधरी ने पीर वेता दो घोड़ा न पावर भर मोहरां न तलवार दी नी राजा। अरे, बा तलवार। सेठाणी कयो, आ तलवार है नी जको बहुत ही हुगंत री, आ हाथ में वे नी जणा रागस दैत केड़े ही नेड़ा आवे को नी। इणूं चावे जिकनो थे माथो बाढ़ सको, बध कर सको। अरे, अरे। अर सो नया दीवाण तो आपने को पछे एक पलक ही घरे ढबिया को नी। अब गळबड़े तलवार घाल राणजी, अर आपने को पाळा सूं आपने को ध्रुव दिशा रे सामी चढ़ घोड़े रवाने हो गया है। अब चौधरी धर कूचा धर मंजला, धर कूचा धर मंजला, बेता बेता जावे है। 11 कोस रो पेंडो पार करता आपने को कांई जेज लागे। हाँ। अरे हचाणी उणी ज ठाये मारग सूं डावो एका माठा जंगी बड़लो दीखियो चौधरी ने। अरे, अरे। अन बड़ला ने आपने को देवता ही, देखते ही चौधरी रो मन बड़ो राजी हो गयो है। कयो बड़ा, आ तो सेठाणी बड़ी जाणकार है। अर देखो थे जकी चीज कयो 11 कोस रो तो है, 11 कोस माथी वो बड़लो आयो है। अरे, अरे। अर चौधरी निशंक होई परो और बी बावड़ी रे पंगोती आपने को डाकतो हेठे पाणी रे मांई उतर गयो है। अब उतरियो तो आगे बावड़ी भरी राणजी, पाणी हबोळा खावे। अरे, अरे। अर चौधरी वो सेठाणी रो केस ले परो न पाणी रे मायने परस हुयो है। अरे। परस वेते ही पाणी फाट अन दो फाड़ा वेगा। आधो पाणी बावड़ी रो अणने वेगो, आधो अड़ने वेगो। और बावड़ी रे मांई आपने को दैत रा बगीचा रे मांयने। अरे, अरे। अन कोरो धतूरो ही धतूरो ऊभो। ओहो। बावड़ी रे मायने उतरिया पाणी में आगे दीखी सुरंग। अरे। सुरंग रे मायनूं चौधरी आगे निकलियो तो आगे मोटो बाग। ओ, बाग रे। बाग रे मांय उण दैत रे कोरो कांई बायोड़ो? धतूरो ही धतूरो बायोड़ो उण मायने। अरे। अबे कोरो धतूरो ही धतूरो ऊभो है। अरे। अरे एक इमली रे डाळा हूँ बंधियोड़ो आपने को खाट हिंडोळे दैत री बेटी। ओहो। हिंडा खावे। अरे, अरे। उण बाग में इमली रो मोटो पेड़। इमली रे पेड़ रे हिंडो घालियोड़ो न बिण हिंडा रे मायने दैत री लड़की मोटी अर जवान देखी वो तो राणजी। अरे, अरे। बा लड़की उण मायने दैत री लड़की बैठी हिंडा खावे है। अरे। अरे संदा मोटियां ने आवतो देखियो, अरे। तो देखती बा हिंडो आपने को ढाब दियो है। हिंडो ढबियो है, पण चौधरी रा पग हा जठी रूप गया है। अब आपने को बादळां रो वासो छोड़ और कठी हाचणी बिजली तो बायड़ा नीचे हिंडे में नी आयगी। अरे सारे। चौधरी उण लड़की ने देखी दैत री, इतनी फूटरी राणजी। वाह। चौधरी होची रे बायड़ा कठी आकाश री बिजली है। हाँ, जको उतरण कठी जमी माथे हिंडा माथे तो नी आयगी। अरे। आपां कां भाई फलाणी भाई रंग रूप री एड़ी फूटरी, जको हावण नी तीज नी अब री बिजली। बिजली। अब राणजी बा दैत री कन्या ही जको साक्षात बिजली। अरे। अर चौधरी कयो रे बायड़ा कठी हाचेड़ी बिजली बादळां रो बासो छोड़ परी हिंडे में नी आयगी है। अरे। अरे चढ़ता उतरता हिंडा रे हागे ही उणरो रूप हो नी। अरे। जको जब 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 बे बिजली खीमे नी, ज्यूं उणरो रूप खीमतो। अरे, अरे। अर उण दैत री लड़की रे होने रा केस हा जको पळपळाट करता। ओहो। वाह। उण टेम में राणजी दैत री बेटी हींडता हींडती होचण लागी कि हे भगवान, अर ओ टाळ को बरतो भगवान जोर मेलियो म्हारे। पण देतराज आवता ही एक ही गपड़का रे मायने गिट जाई, जीवतो छोड़े को नहीं। दे दी लड़की की अपणे वास्ते तो भगवान बर जोर मेलियो। पण भाईड़ा बर ने परणीजां कीकर? बताओ कीकर? अपणे पिता तो मोटो देत है। अरे। अर वो तो आवते ही इनो चौधरी रो एक ही गलको करी। मोटियार रो एक ही गलको करी, देतणी होचियो। अरे, अरे। चौधरी रो तो पछे पूछ्यो जण ठा पड़ी। पहला होचियो भाई ओ मोटियार है नी, एक गबड़का पिताजी तो गिट जाई। अरे मिनख री बास आया पछे तो उणरा अपणा को पगलिया ही नी ढबेला। वाह। अरे 7 कोस रे मायने पंछी रे ई लारे नी छोड़े। लड़की ने ठा के 7 कोस री बा में नेड़ो नेड़ो म्हारो पिताजी ढंग रो पक्षी हो नी। जकनी नी छोड़ियो। और कीड़ा मकोड़ा ही आपणे को अर बांट बांट रे मायने है जको खपगा, हगळा जमी रे मायने बड़गा, कीड़ मकोड़ा ही बारे नी रिया। बी देत ऊं डरता। वाह। अर अबे भगवान रा भेजिया इण वर ने किकर बचाऊं? लड़की चक्कर में पड़ गई राड़ जी। के भगवान बहुत अच्छो वर मेलियो म्हारे, पण मैं इने बचाऊं किकर? बचाऊं। म्हारो बाप है देत, देखियो नी, देखते ही इने मार दी। अरे, अरे। अर भाईड़ा मैं बचाऊं तो बचाऊं किकर? अर बा देत री लड़की एकदम राण जी हिंडा ने ढाबियो है। हाँ। अर चलाई परी नसंदा मोटियार रे हामी भीर वी। वाह। अब जाणे कोई जाणे पूनम रो चांद पगां हालियो है। अरे, अरे। अर खने आन बो पूछियो के भाई मौत रे खोजां खोजां अन मरण सूं अठे किकर आयो है, जीवण ऊं धापगो काई? वाह। बा देत री लड़की चौधरी ने पूछियो। हाँ। के मौत रे हामी मौत आवणी हो थने ईज देखियो। वाह। अर मने लागे तू जीवण ऊं धाप गियो है। चौधरी होचियो के बात बीच रे मायने अर जे आपां मोळा पड़गा नी, अरे। तो पछे मामलो गड़बड़ हो जाई। अरे। अर चिपते ही आपां दबगा नी तो पछे दबता ही रेवां। वाह। स्वरूप बोध रे मायने आदमी हमलो दबगो नी। हाँ, तो बस जणा चौधरी कयो दबतो ही जाई, हिम्मत री कीमत है, हिम्मत राखां जणा हगळी बात वई। वाह। अर चौधरी निर्भय वे राण जी पाछो जवाब दियो। अरे। के भाई काई ठा पड़े, अर मरण ने आयो हूँ के मारण ने आयो हूँ। अरे, अरे। अर कुण किणो काळ है, वो तो वगत रे माथे ठा पड़ी, पहला ठा पड़े को नी। मने कोई मारी, म्हारो कोई काळ बणी के मैं किणी काळ बणूं, आ चीजां री पहला ठा पड़े को नी। अरे मोटियार री राण जी इती बात सुणते ही देत री बेटी ने धीजो वेगो। अरे। के भाई वर है तो करामाती। अन पछे बाप ने राजी करण री तजबीज बा विचारण लागी के पिताजी ने राजी कीकर करां, वर तो आपणे जोड़ी रो है। वाह। अर हाल देतराज रे आवण ने मायने दो ही घड़ी री जेज है। अर एक लांठी शिला ही। शिला रे माथे 1.25 मण बा आटो ले परी न ओसण ने बैठ गई है। के भाई पिताजी भूखा रे आवते बे मोटियार ने खाई जाए नी, उणूं पहले मैं धपाई देऊं नी जण पछे खावे कोई नी, आटो खा। हाँ, अब मोटी शिला ही राण जी, शिला रे माथे 1.25 मण है नी। आटो। जको आटो बा आपणे को ओसण ने वास्ते लागी है। अरे, अरे। ए थोड़ी देर पछे आपणे को धोया पगां सूं अर गारो खूंदे नी ज्यूं बी आटे ने खूंदियो। अरे, अरे। जणा चौधरी पूछे, बाला, इतो आटो किणे वास्ते खूंदे? मैं तो हाव चार रोटी जीमूं फलका। वाह। हैं? अर तू इतो 1.25 मण आटो, ओ इतनी मोटी हिलाड़ी रे माथे पगों खूंदे। हाथों खूंदता तो दुनिया में देखिया, बाकी इतो 1.25 मण आटो हाथों कणा खूंदीजे? अरे, अरे। ठीक है नी? चौधरी कयो, मैं तो इतो कोनी, मैं तो सिर्फ चार फुलका वे तो घणा। जणा देत री बेटी कयो के थारे वास्ते कोनी, मैं म्हारे बाप रे वास्ते ओ आटो नी जो ओसणूं हूँ। अने राजी करिया रे बिना भाईड़ा मामलो काम हरेला को नी। है के म्हारे बाप ने राजी करणो पड़ी, नी मोटो देत है थारो एक गलको करी। तन खा जाए। अर उण बाद रे मायने राण जी वा पूगी जको उण आटा ने एक ईज लांठो मोटो रोट बणायो। अरे, अरे। अब बणाई परो न मोटो न्याव हिलगायो, थेपड़िया ला परी। अरे। ज्यूं एक लांठो पिंडरो वे नी ज्यूं पिंडरो खिड़कियो। ओहो। अरे खिड़कन उण मायने वो रोट हेकियो। 1.25 मण आपणे को कड़ कड़ खांड मंगाई। अरे 1.25 मण ही ले नी घी। अरे। अब लाई परी न बिना चूरण लागी है। अरे, अरे। 1.25 मण तो देसी शक्कर, 1.25 मण ही घी। अर 1.25 मण 50 किलो री राण जी वो रोटलो। ओहो। जणा थांटा 1.25 मण वे 50 किलो, हगलो 1.5 कुंटल बाकर वेगो चूरमो। अरे, अरे। हाँ, मैं हथाळियां छाड़ छाड़ राण जी। अर बा लड़की बड़ो नामी हुक जी चूरमो बणायो है। अरे, अरे। अरे इतारे मायने तो खा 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 खाड़ बाजण लागा है। अर आकड़ा ने धतूरा जमी तणा लुळ लुळ मुजरो करण लागा है। अन धड़ी धड़ी रा आपणा को दगड़ है जको बरनाटे पहाड़े उडण लागा। वाह। धड़ी धड़ी रा भाटा उडे उण बाग रे मायने अड़ने अड़ने, आकड़ा धतूरा लुळ लुळ ठेठ जमी माथे टिके। बहुत देर हो गई ना। हाँ, अन देत री बेटी डर सूं आपणा को धूजती बोली। अरे। के उणरो बाप आयो के आयो, बस हम नजरां पड़े थी जे जे। अरे, अरे। अर वो किणी भाव इण रूपाळा मोटियार ने अर खाया टाळ छोड़े को नी। बरसां पछे मिनख रे भाई बकरी तोजी निठाक बैठी है। अरे, अरे। पिताजी कई दूजा जीव जिनावर घणा खाया, पण मानखो तो नेड़ो नेड़ो ही है कोई नी। अर पिताजी ने घणा दिनों मानखो मिलियो जको वो घी चूरमो कीं को देखे न पहला इणा पैंकड़ बधाई। अन वा उण चौधरी ने मंतर ऊं मेण री माखी बणाई परी। अरे, अरे। अर हींडा री राड़ी रे बीच रे मायने इतीक जगह ही बठे बाण दीवी है। देत री लड़की बड़ी मंत्रादीखी राण जी। वाह। मेण री माखी बणाई परी। अर चौधरी ने वो हींडो घालेड़ो रस्सो नी। अरे। बी रस्सा में इतीक जगह ही माखी बैठे जिती एड़ी बैठे जको बी रस्सा माथे जे नजर पड़े नी। अरे। तो ही भळे कीं नेड़ो नेड़ो दिखे को नी। इण हिसाब ऊं आपने मेण री माखी बणान हींडा में बांध दी। अरे। अरे पांच आपणे को रींछां री जोड़ रो काळो। अरे। अरे देत देखियो वे पांच रींछ केड़ा वे। ओहो। जेड़ा देखियो वे तो आपणे को बड़ो बिडरंग एकदम बिंठोरो वे ज्यूं। अरे, अरे। अन गुड़कतो ही जावे वो जमी माथे बिंठोरो कीकर आवे। हाँ। ज्यूं पांच रींछ वे जेड़ो। अरे। अरे काळी मूण जितो आपणे को बिणो मोटो पेट आपणे को गुब्बारो वे नी। बेड़ो, अरे माथो देखे वे तो मोटो मूण वे नी। जेड़ो। जेड़ो माथो। अरे। अरे आपणे को हाथ हाथ रा माथे ऊभा केस। ओहो। वाह। ए देखिया वे तो गायां भैंयां रा हींगड़ा वे नी। ज्यूं। बेड़ा जेड़ा जेड़ा उण रागस रे केस। वाह। अरे काचबा जेड़ो उणो आपणे को मोटो नाक। अरे, अरे। अरे आपणे को लांबा लांबा बिणे कानड़ा। अरे। अने हिळगता आपणे को भोपणा ज्यूं बिणी बे जगमग आंख्यां करे है। अरे। बेंत बेंत बिणा आपणे को लांबा काळा काळा दांत। अरे। अरे काळा ईज बिणा मसूड़ा हा, क्यों वो एड़े जीव जिनावर खावतो हो। अरे। हेठलो होठ आपणे को थोड़ोक नीचे लटकियोड़ो हो। अरे हाथ गिरिया ताणी बिणा लांबा हा। अरे, अरे। अरे बेवतो नी जणा रूंगता लारे चोटी बिणी ठिड़ीसती आपणे को। अरे, अरे। अरे गोडा काळा आपणे को। अरे इण हिसाब रो बड़ो भारी विकराळ बिणो रूप होयोड़ो। वाह। अरे नख आंगळियां रा अंगूठा चारूं मेर भाला वे नी ज्यूं तीखा बिणा नख। वाह। एकर को देखे नी बिने देख मौत ही डर जावे, एड़ो बिडरूप हो वो देत। वाह। अन आवते ही वो फूं फां करण लागो। अरे, अरे। अरे हाथी ज्यूं चिंगाड़े नी ज्यूं चिंगाड़ियो। वाह। अरे आंख्यां रा मणसिया अठी उठी घुमावण लागो, क्यों बिण मानखा री हुगन आई। वाह। तो देत री बेटी भी पिताजी री हामी आमनो करण बोली। अरे। के झूठा ओळबा क्यों देवो? अरे। और थारा म्हारा डील री बास आवती वेला। अरे। अरे एक दिन खाई नाखो नी तो म्हारी जिंद छूट जावे। देत कयो लड़की अठे मानखा री बा आवे, कोई न कोई मिनख आयो। मने सुगन उठा पड़े। अरे, अरे। आ लड़की कयो दूजो तो कोई है कोनी, के तो पिताजी थे और के मैं हूँ। अरे, अरे। जो भाई मनख आई जावे एक दिन कर लो कलेवो जको म्हारो ही जिंद है जको छूट जावे। छूट जावे। आ के एरा पूगी जको हेठी बैठ गई है। अरे देत मोळो पड़न बोलियो के थने खावण री सपना रे मांई नहीं विचार नी करूं। अरे, अरे। एन थने खाऊं जणा म्हारे जीणा में ही धूड़ है, तू तो म्हारी बेटी है। अरे, अरे। अरे तू तो म्हारे जीव ही बत्ती बाली लागे है। अरे। अरे तू हाथ नी माने तो भलाई मती मान। अठे कोई असंधो माणसियो जरूर आयो है। जरूर। क्यों मने मानखा री बास आवे के? अरे, अरे। जणा देत री बेटी कयो, एड़ो कुण बावळो है पिताजी, जको चलान अठे मौत रे मुंडे आवे। थारे मौत आ गई। हाँ, मैं मर जाऊं तो थाने बास आवती ढबे। अरे भूख लागी वे तो ओ पड़ियो चूरमो बणेड़ो जीमो। आ कहण बा चूरमा सूं आपणे को माथूं पटियो हळगो लियो। अरे, अरे। अन देत रे मुंडा रे मांयनूं लाळां पड़ण लागी है। अन आपणे को किड़काई राण जी न बी चूरमा रा ढिगला रे माथे पड़ियो। दोनों हाथों। हाँ, अब मैं दोनों हाथों धबसा भर भर, भर भर दोनों हाथों खावण लागो है। अरे, अरे। अरे बीच रे मांयने घड़ी घड़ी गड़गड़ गड़गड़ करतो जावे है। अरे कयो भाड़ा आज तो एड़ी नामी चूरमो बणायो है लड़की। अरे। अरे, अरे। नी तो एड़ो चूरमो हाथ आवण लाग जावे नी तो पछे मैं मिनख ने खाऊं को नी। 1.25 मण रो रोट, 1.25 मण मायने देसी शक्कर। अरे। ओ 1.25 मण गावो घी मायने। अरे भाईड़ा जोरदार काम, एड़ो चूरमो देत कयो हाथ आ जात पछे मानखो केने खावां। अरे, अरे। अरे राणजी दे तो ढूको जिको हाकड़ता चूरमो हगळो रगळो हो जिको 1.5 कुंटल, 1.5 कुंटल गटकाय है। लारे बड़े एक भोरो ही नी, बो ई को छोड़ियो नी। अरे, अरे। तीन घड़ा पाणी आपणे को पिया। अरे। अरे जोरू आपणे को डकार खाई। ये गुरुजी। हाँ, ए डकार खाई तो कोई जना सांड कीकर धड़ूके। अरे, जी हाँ। ज्यूं धड़ूकियो। अरे पछे आपणे को थोर रा, अरे खिड़कियोड़ो ढिगला रे माथा पड़ियो। अरे, अरे। तणाई परो न आडो वेगो क्यों हलो जीम लियो। हाँ, मगन हो गयो। एन बीने ऊंग आवण लागी जको एड़ी ऊंग आई आपने काई को। अले। अर के बा लड़की रोवण लागी, डुसकियां भरीजी। अले। एन देत रे काना डुसकियां रो भड़काड़ो पड़ियो है। अरे, अरे। के वो पलकां उघाड़न बेटी रे हामी जोयो। रोवे क्या है? तो बेटी कने आई परी न रोवे सा, आंख्यां मूं हमारी लड़ियां छूटे। वाह। देत कयो यूं काई करे, आज इज बढ़िया खाई पीन मस्त वेन मैं जाणी हूँ तो डलडाट बजाऊं, नींद लेऊं। हाँ, अर थू मारी बेटी वे परी न रोवे, काई बात है? अरे, अरे। अर खट देती रो हड़पड़ियो वे परो राणजी बैठो हुयो। अरे, अरे। अर पूछे, बेटी काई बात हुई जको मने बात तो बता। अरे। तू रोवे क्यों? जणा राणजी बेटी डुसकियां भरीजती बोली के थारे जेड़ो बाप मिलियो। अरे। रोऊं नी तो पछे और काई करूं? हाँ। घड़ी घड़ी केवता पिताजी मने ला जावे। अरे। एन मारो जोबन धरती आबा रे बीच रे मायने मावे को नी। थाने कित्ती बार कयो मारो कोई जोग रो बर देखो। अरे। अर बर देखन मने परणावो। अरे, अरे। निया मैं कीकर जुणी पूर करूं? अरे, अरे। थां तो परणीजगा। अरे। मैं बेटी जन्म गी, माँ खत्म हो गई, मैं काई करूं? अरे, अरे। जब थे तो भाई थाने जिंदगी जीव ली, अरे, पण मारी जिंदगी रे क्यों आडी देवो? देवो। हैं? धरती ने ना आबा रे बीच रे मायने मारी मोटियार जवान देह थाने दिखे कोई नी। अरे, अरे। आ लड़की आ मनो करन बाप ने कयो राणजी। अरे। तो देत खने दुख काई है? ए देत कयो भाई सगळा बातां नी थाट्या अपने। हाँ, सही। अरे ब्याव करिया तो तू मने छोड़ परी न हारे जाती रही। अरे, मारो। अने मैं किणी भाव अकेलो नी रह सकूं। अरे, अरे। अने थने परणाऊं तो मैं भावी को नी। पछे मारा काई दिन वेला बेटा। अरे, अरे। थारे बिना मैं तो एक पलक ही मने नी आवड़े। अरे। दूजा मिनख ने भले ही जवाई मैं कीकर बणमूं? अरे। हैं? अर खाया टाळ मारो रहीजे को। हाँ, मने। अब जे थारो कोई मिनख आज ब्याव कर दूं तो बिने देखती मने तो खावणो पड़ी। हाँ, भूख लाग गई मने तो। एन इण वास्ते तू ब्याव री बात है नी जो होठां माथी मत ला, देत कयो। अरे, अरे। भाई किणी मिनख ने तने परणाऊं तो बिने देखते मैं खाई जाऊं, जण बस बेटी रो हवाक जे खत्म करन जवाई ने खाऊं तो ही बात खराब। कई देखो डाकी जको जवाई ने छोड़ियो को नी। इणे वास्ते देत कयो तो परणीजण री बात मुंडा माथी मती घाल। जणा बा देत री बेटी दूजो उपाय होचन बोली के थे घणकरा बारे कांकड़ में ज विचरो हो। सही है। अर भगवान नी करे, पण तोई कोई जंगली जिनावर के कोई दुष्ट थाने मार नाकिया। अरे। तो भाई इण पियाळ रे मायने मारो काई हाल वे। अरे, अरे। आपां तो बावड़ी न बावड़ी माई सुरंग पियाळ में रेवां। हाँ। भगवान नी करे पिताजी, जे कोई दिन एड़ो मामलो वोगो अर थे खत्म होगा, तो पछे मारा काई हाल वेला। अरे, अरे। एन मैं निबळी नार एकली रोई रोई, अर इण पियाळ रे मायने रो रो न मर जाऊंला। मर जाऊं। एन मारो कुण धणी धोरी वेला? अरे, अरे। जणा वो देत कयो, अबूझ बेटी रे मुंडे आ बात भोळी बात सुणी है। अरे। तो सुण राणजी वो देत डगडग हंसियो। अरे, अरे। और कयो, तू मारे मरण री बात तो मन में ही मत ला। कोई मान्यो भाई। मने कोई दुनिया में ही मार सके को नहीं। अरे बेटी, मैं तो, अरे तू थारे मन रे मायने थवस राख। अरे। ठीक है नी? अर जलमे जको मरे। अरे, वो तो जलमोड़ो को। हाँ, जी जीवां रो भाई है जको विनाश हुया करे। अरे, अरे। अन मैं थारी आ अणूती बात कीकर मानूं? अरे सा रे। देत कयो मने नी मार सके, लड़की कयो आ बात जची ज कोई नी। हाँ, संसार मानी है को। हाँ, बेटी कयो मने थवस कीकर वे। हाँ। संसार में जको जलम लियो पिताजी बीने मरणो पड़े। अरे। उगे सो आथवे, फूले सो कमला, चिणियो देवळ ढे पड़े, जलमे सो मर जाए। मर जाए। लड़की बोली, पिताजी, मैं कीकर मानूं के कोई मरी कोनी? हाँ। जणा अपणा को बाप सोचियो के बेटी हूँ काई हमें आपां भेद राखां। हाँ। ना। है जको भेद बताई दां। अरे। अन बो पूगो जको राणजी आपरे मरण रो भेद हो जको बेटी ने बताय दियो। दियो है। अन बड़ा गुमेज घमंड में आन वो बेटी ने केवण लागो। हाँ। के बेटी, आपणी हवेली रे मायने तीन ओरियां है। अरे। एक एक ओरी रे मायने हीरा पन्ना है। अरे। दूजोड़ी रे मायने लालां और मोती है। अरे। और तीजोड़ी रे मायने पाणी रो एक होद भरियो है। अरे। चारूं मेर बिण होद रे दो बूबी है। हाँ। देख कांई कियो, आपणी हवेली है। हाँ। हवेली में तीन बुआरा है। हाँ। जको भाई पहलो जको बुआरो खोले नी, बीमें सोनो चांदी। ठीक है नी, उण मायने होनो चांदी है। अरे। दूजोड़ा में हीरा पन्ना है। अरे। तीजोड़े रे मायने एक बावड़ी है, उण बावड़ी रे मायने चारूं मेर दोब है। होद रे मायने एक घोड़ियो बंधियो है। अरे। अन बी घोड़िया रे मायने आपणे कोनी एक है जको सूटो है। हाँ। अर उण सूटा रे मायने मारो जीव है। बीने कुण मारे, कुण मने मारे? हाँ, सुवा ने भाई मारिये ज मारो प्राण निकले न मरणो पड़े। अरे। पण नी तो किणी ने इण बात री ठा है। हाँ। अरे सुवा री होई, अर किणी वे को नी, आ तो मारी माँ। तू क्यों बिरथा चिंता करे? अर फालतू क्यों छीजे बेटा? अरे। भगवान जे तेवड़ दे नी तो ही मने नी मार सके। अरे, अरे, ठा भगवान ने। क्यों, और कोई ने भेद है कोनी। भगवान ने ही पतो कोनी। हाँ, घोड़ियो है बी घोड़िया रे पेट रे मांई पिंजरो। ओहो। बी घोड़िया ने मारे तलवार, दो टुकड़ा करे, जणे बीमूं पिंजरो निकले, बी में सुवो बैठो। ओहो, सुवे ने मारे तो हूँ। हाँ, तीजी ओरी रे मायने। अरे, अरे। एड़ो मामलो मारे फिट कर परोन देत कयो जीव बठे घाल्योड़ो है सुवे रे मायने। अरे। बी सुवे ने मारिया बिना मैं मरूं को नी। अन सुवा ने भाई मारिया पछे मने मरणो पड़े। अरे, अरे। अन पण नी तो किणी ने इण बात री ठा है। अरे। अर नी कोई ठिकाणो है, अर तू क्यों बेटा फालतू ही चिंता करे, भगवान तेवड़ दे तो ही नी मार सके। अरे। उण टेम रे मायने बा बेटी आंसू पूछती बोली। अरे। के हाँ, हमें पिताजी मने धीजो वेगो, थाने नी मार सके। अरे। आप पहला मने ओ भेद बताओ के देवता नी तो मैं क्यों इतनी कळपती? अरे, अरे, कदी कम। जे पिताजी मने पहले ही आ बात है बताई देता तो पछे मैं इतनी कहने रोवती न कहते चिंता करती। मैं तो आ हूँ पिताजी ने कोई मार दियो तो मारो कांई भाई। हाँ, मैं तो अन थे पहले ही मने एड़ी बात बताओ तो होच क्यों करती? अरे। हाँ, ही होत कर। हाँ, अब देत पूगो जको अगले दिन तो हूत ही, अर सिंझ्या वेती ही आपने कूं, अर भग करने वास्ते वो तो कांकड़ रे मायने निकळ गयो है। उण टेम तो 1.5 कुंटल चूरमो जीमेड़ो हुई गो। अरे। दूजोड़ो दिन उगो, राणजी दिन उगती वो तो आपरे चुगे पाणी रे वास्ते निकल गयो। निकलियो है। अन अब वो बेटी ने आपने को मरण रो पूरो भेद हो जको बताई दियो। अरे, अरे। दो ही घड़ी रात ताई तो वो हूतो रियो। अरे। अन उणे बारे निकळती बा मेण री माखी रो पाछो मिनख बणा दियो है। अड़ने तो देत चुगो पाणी करने गियो, जो लड़की ने ठा के हमें सुबह रो पोरो निकलियो, दिन बदिया पहली आवे कोई नी। आपणे कने पूरो दिन पड़ियो है। हाँ, अब बीने पाछो चौधरी ने एकदम मेणी माखी ने पाछो हागे जेड़ो मानखो बणे ने बा बिजळ सारी तलवार खने। अरे, अरे। अर पछे दोनों जणा आपने कु हाथे बैठ अर धकली सलाह विचारी के हमें आपां ने कीकर करणो है। अरे। जणा कियो पहला तो दोनों ओरियों में हीरा और पन्ना लालां मोती है नी। बरोबर, बरोबर। बाने भाई बारे काढां। अर हाने करना आपणे जिंदगी में जोईजी। पछे पाणी रे होदा वाली ओरी है नी, बीने बजळ किवाड़ खोलिया। अरे, अरे। किवाड़ खोलता ही कांकड़ में विचरता देत रो माथो ठणक गयो है। अबे बठे बा दूजोड़ी की खिड़की खोली ओरी री। हाँ। अर जंगल रे मायने भक्षण करता चरता ने भी सिंह रो माथो ठणक लाग गयो है। देत ने ठा पड़ गई। मौत आ गई। हाँ, पण तोई वो की गिनरत करी को नहीं। उणे ठा के भाई जो ओरो दूजो खोलियो तो अपणी बेटी खोलियो है। छोरी खोलियो, मारे थोड़ी। दूजो अठे पियाण रे मायने किणी ठा ई कोनी भाई बावड़ी में सुरंग है, सुरंग में नीचे जमी में कोई महल है। अरे। किणी ठा ई कोई नी। खोलियो तो लड़की खोलियो है। हाँ, अब होदे रे मायने आपने कु चिमकी मार परो। अरे। अर चौधरी कूदियो पाणी रे मायने, पड़दे वो घोड़ियो अर कोई ने दिखे को नहीं। चौधरी तीजोड़ी ओरी खोलन कूदियो बावड़ी रे पाणी रे मायने। अरे। तळे वो घोड़ियो बैठो देत रे, एड़ो घोड़ियो जो वो पाणी रे पींदे बैठो रेवे, पाणी रो बीने कीं डर नी। अरे, अरे। पींदे जार चौधरी बी घोड़िये रो पकड़ कानड़ो बाहर लायो। अर लेन आयो ऊपर। अरे। हमें सा पूगो जको कानड़ो पकड़ परो। अर चौधरी बीने घोड़िया ने पाणी आपने को बारे लेन आयो है। अरे, अरे। अरे बारे लेन आयो और अठी देत राज री मन गोठीजण लागो है। अरे। अरे काळजे बीने फड़फड़ी चढ़ी है। अरे। आंखियां आडो बीने देत रे अंधेरो आवण लागो राण जी। एन वो अजै ज बथूळिये रे हनुमान बावड़ी रे हामी नाटो। अरे। देत ने डा पड़गी आज मामलो दूजो। गड़बड़ है, वो बथूळियो पण परोन उडियो बठूं। जिमी चौधरी बी घोड़ी रो कांडो पकड़न पाणी बारे लायो नी। अरे। जय। जियां ही देत ने ठा पड़ी, बथूळियो उपड़े जियों उपड़ियो। अरे। अरे खे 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 खाड़ा बाजतो सरणाटो सुणियो। अरे। अर के बेटी डर परी न बोली। अरे। के देतराज ने मौत री हाय वेगी। अरे। भाई बीने ठा पड़गी, होई वेगी है। अरे। फुर्ती करो। एन वो बरनाटे उडियोड़ो आवो हो। अरे। आ लड़की आपरे बी चौधरी ने कह्यो, हमें देखे कांई है? कर काम पगो। आवते ही थने मारी न मने मारी, क्योंकि थने मर्द ने मार कन देखियो नी। अरे। अर पहला थारो एक ही गलको करी न पछे मने मार दे। अरे। क्यों मैं थारे हाथे मिलन भेद दे दियो, जण कितनी बाप है तू जीवतो थोड़ी छोड़ी। अरे, अरे। अरे देत री लड़की कह्यो, हमें देखो कांई हो? हाँ, सूवो काढो। हाँ, इण घोड़िया रो पेट दे चीर, हाँ, सूवो अर सूटो बारे काढो। अरे। अब उणो ही तो कहवणो होयो न चौधरी कने तलवार ही, दियो एक ही झटको जेको घोड़िया रा दो ढोल कर दिया है। दो ढोल कर न मायनो फड़फड़ावता खावता लीलो सूवटो हो बीने अर पकड़ परान बारे लाया। अरे। अर सूवटो उडण लागो तो चौधरी पंजा झेल लिया है। चौधरी जब देत री पांख्या पकड़ सूवे ने काबू करियो है। अरे। एन देत रो डील तो जाणे एकदम पींचीज गयो है, बड़ी। वो सूवे ने पकड़ पींचे ज्यूं बी देत रो शरीर पींचीजे। हाँ, बड़ी। क्योंकि बीनी आत्मा बीने सूवे रे मांयने ही। अरे। अर चौधरी तो आपणे को पांख्या पकड़ परोन काबू कर लियो। अरे। एन देत राज रो डील हो जको पींचीजण लागो है। अरे। अणूते बेगू बो उडियो। अरे। एन एकदम गरलायो, बेटी रे हाथा रे मायने घात वेगो। अरे। एन बाप ही बेटी माथे भरोसो नी करे तो पछे भाई किण माथे करे? अरे। वाह। देत कह्यो रे आज देखो ते आपणी बेटी आपणी दुश्मन बण गई है। पण लड़की ने डाको काम नी करां तो आखी उम्र कंवारा ही मरां ही, देत रे कन कियो पावणो हवे भाई। अरे, अरे। एन बाणचक देत राज री एक भुजा ए टूटन हेठे खिरकी। अरे। क्यों चौधरी खट बा एक पांख तोड़ परी नीची नेकी। अर के एक हाथ टूट परोन बीनो आप ही पड़गो। पड़ गयो। एन के बो देत डाडियो। अरे। एन हाकरता आपणा को हाक मचावण लागो। अरे। अर हवेली रे हामी आईगो। अरे। चौधरी सूवटे री दूजोड़ी पांख तोड़न बगाई। अरे। अर देत री दूजोड़ी भुजा ही जो कोई टूटन आळगी पड़ गई है। एन के देत जोर जोरू कूकियो है। अरे। एन के चौधरी बी सूवे री एक टांगड़ी तोड़ी। अरे। के देत री एक टांगड़ी टूट गई है, ये फोड़ो। एन दूजोड़ी टांगड़ी तोड़ी है, अर तोड़ती बो तो बस शरीर पड़गो जमी माथे। मामलो बोट हो गयो। हाँ। अरे। एन आपणे को बो कूदतो, पग तो जात री यार कूदतो बा दोनां रे हामी आवण लागो। अरे, अरे। एन डील रे मायनू लोही जाणे परनाळ छूटे है। अरे, अरे। दां दूं हाय त्राही मचावतो पागती आयो हो। अरे। के उणी दूजोड़ी टांग तोड़ दी। अरे। एन रीस रे होपे आपणा को घटाघट गुड़तो ही गियो। अरे। दोनों पग जे पूरो शरीर तो बोटो ज्यूं वेगो। हाँ। एन आपणा को बदल लागो राण जी। के बेटी बोली। हाँ। के चौधरी यूं तमाशा करिया कीं मामलो वे को नी, दो एन हमें यूं कांई तमाशा जोवो। दो टुकड़ा करो ही रा। के दोनां ने हमूं जोई आपणा को गिड़ जावेला। अरे। एन भळे ओ है नी जको नाव बोरी डकार ही नी खावेला। अरे। ई सूवे री पकड़न गाबड़ी ने मरोड़ दो। हाँ, गांठ की तोड़ो। हाँ, का चौधरी मठोटी दे परी न सूवटे री गाबड़ मरोड़ परी। अरे। अर घांटी ही जो गळगी बगाय दीवी है। मठोटी लागता ही देत चिराळी करी है। अरे। जाणे बिजली कड़की राणी जी। अरे। अर पण दूजे छिण सूवटे री गाबड़ रे हागे उणरी गाबड़ ही जको अळगी हो गई है। एन वो दट देणी रो हेठे गुड़ियो। अरे। अर जान धूड़ रे भेळो हो गयो। गयो है। अन धूड़ सूं धकळ धकळ लोही आपणा को शरीर मूं छूटण लागो हो। अरे। अरे जिणने सपने में आपरी मौत रो भेव नी हो। अरे। वो इण बात हचाणी खत्म वेगो। अरे। देत रे जो दिल में ही मने कोई सपने में ही नी मार सका, चलित काई मारे। जकने इण प्रकार आपणे को मौत हुई। अरे, अरे। अरे चौधरी तो हीरा पन्ना लाला मोती रे हागे देत री आपणा को हाथळ रो। हाँ। अरे खड़ देती रो हाड काढ़ियो। पूरी काढ़ लियो। बे टांगड़ी आड़ने आड़ने पड़ी जी, शरीर वळगी। ए तलवार कने ही जी, कटारी कने, कटारे मायनूं खट बिने तो हड्डियों मतलब ही लारली चीज मतलब हो कोनी। मेन मेन मोटी मोटी हड्डियां ही जड़ी चूड़ा री चूड़ियां बणे जड़ी। अरे, अरे। हाथली भाई हड्डी मोटी वे तो बिनी बूकिया मायलो चूड़ो बण जा। अरे, अरे। अरे बढ़िया बढ़िया चूड़ो बणे जड़ी जाडी जाडी हड्डियां काढ लीवी है। लीवी है। लेन चौधरी बीर हुयो। अरे। अने बेटी उणने साथे बीर हो गई है। अब बाप री देह सूं इण पे लोही बेवतो देख। अरे। अने उणी आंख्यां रे मायनूं एक ही आंसू नी ढळियो राणजी। अरे। अने उणने मन री उणी आंख्यां सूं, अरे आपणे को कसूर नी हो, उणी उमर रो कसूर हो। अरे, अरे। लड़की मोटियारी। हाँ, सही। यूं पिताजी मरोड़ा पड़िया पण आंख्यां मों नी निकलियो, क्यों नी निकलियो? वो उमर रो कसूर हो। मोटियार जवानी। 25 वर शादी करनी चावती ही। अरे, अरे। पिता री परवाह नी करी, पति री परवाह करी। अरे। पिता तो कह दिया, हाँ। परणावां ही कोनी है। पछे चौधरी तो सीधो ही आपरी हवेली गियो। अरे। अन देत री बेटी अन हीरा पन्ना ने तो घरे हंभळाय दिया है। सेठाणी कियो, आ बहुत खूबसूरत कियो, देत री लड़की थी, बा तो पछे हावणी तीजणी ना बड़ी बिजली। वाह। बहुत बढ़िया फूटरी, बीने तो आपरे घरे हंभळाई दी। हीरा पन्ना आपरे हवेली मेल दिया। अरे, अरे। अर हाथलो हाड ले परो राजा रे महल गयो। अन राजा रे खने जान हाजर वियो है। अरे। अन राजा जी ने तो हाड आया। अन राजी वेणो ही जो। अरे। राजा बहुत ही अणूता राणजी राजी विया। अरे। वाह। अन खरादी ने बुलाई परो। अरे। अन कह्यो, हाँ भाई, हमें इणे मायनूं बढ़िया मुठियो राणी रे वास्ते तैयार करो। बणा दो। आदेश दियो तो राजा जी रे आदेश रे बाद रे मांय राणजी कांई ढील ही। हाँ। और सिंझिया री मुठियो बण परो न तैयार हुयो। अरे। उणे माथे आपणे को छोटा छोटा छेद कर कर अरे, अरे। कई प्रकार रा चूड़े रे मायने आपणे को हरा, लीला, पीला नगीना बिड़ाया है। अरे। अरे सफेद जग बुगले री पांख वे नी जड़ो धोळो। अरे। अरे माथे आपणे को तावड़ा रो पड़को पड़े। अरे। जणा बो यूं मुठियो पड़का करे, सोसनिया हरा लाल कई कलर निकले। अरे, अरे। कि वेड़ा नगीना बिड़ाई दिया है। अरे। अन मुठिये री रंगत देखी तो राणी रो मन ही एकदम पड़क पड़क करण लागो। अरे। अणूती राजी वेन राणी सोळे सिणगार कर सजाई परा। अरे। अन जाई काच रे हामी राणी मुंडो देखियो। अरे। काच रे हामी जान आपरो रूप देखण लागी तो खासी देर तई मन रे मायने मोद मनायो के भला मारे जड़ी फूटरी तो दुनिया में कोई नी है। एडी हूं लेर चोटी लगी हीरा मोतियां रो गेणो हो। अरे। अर हाथां रे मायने अनोखा कांकण डोलड़ा हा। अरे। उण टेम रे मायने सुख जी अन राणजी बा काच रे हामी ऊभी रेन राणी आपरो रूप नी। हाँ, देखो, देखो। देखने निरखिया आपणे को एडी हूं ले परान चोटी जगह हीरा मोतियां रो बो गेणो पेरने। अरे। बा उण हिसाब ऊं देत रे हाड रो मुठियो पेरने। अरे, अरे। अर हगळा ऊं सिरे आपणे को अबे सूट कांई खामी काढ़ी, राणी कह्यो, हमें तो कोई खामी री को नी। हमें सुओ कांई खामी काढ़ी। अर सोना रा पिंजरा रे सामी ऊभी होई परी। अरे। बड़ी गुमेज में भर राणी पूछ्यो रे सुआ कीकर? हैं? के मारा हरियाळा सूटा हाथ बताजे, मुठिया रे जोड़े कांकण डोलड़ा केड़ाक जचे है। अरे, अरे। का सूटो तो राणजी भळे गाबड़ हिलाय दियो है। अन बेटो मुंडो मुस्कोरतो बोलियो। हाल तो कठे फबे। तो भळे कोई कमी रे। हैं? के हाल तो कठे फबे। अरे। तो मौत रा डर सूं आपने कूड़ बोलूं, अरे। तो बात न्यारी है। अरे। नीतर फबिया मारे मुंडे हाच बोलणो पड़ेला। अरे। झूठ बोलणो तो सुओ कह्यो मैं सीखी को नी। अब राणी साहब मौत रे डरूं झूठ बोलणो पड़े। अरे। अरे मैं तो झूठ बोलणो हीखी कोनी। अरे हाच बात कहूं नी जणा जो मुठियो थाने जचियो को नी है। हैं? के जचियो कोनी। तो भळे कोई मंगाया मैं। आ कई सुओ तो राणजी राणी रो मुंडो उतर गो। अरे। अरे सूटो नी सरो जिते उणो तो मन पतीजे कोनी। अरे माँ। हैं? पण आ तो आपणे को मन में होच्यो रे बेरी सूटो हाची करी। अरे तो बेटो, तो हाचो खामियां माथे खामियां काढणी हरू कर दी। पसंद वही कोनी। राणी कह्यो करूं कांई, मैं ही हिणगार करनी सुवटिया ने पूछूं। ओ जको बेटो कांई तो कीं न कीं कमी तो काढ दे। काढ दे, पण आ नी कहे के वाह राणी सा, वाह राणी सा, कांई जचिया हो, कांई फूटरा लागो हो। आ नी कहे जद खुशी आ बात सुओ नी कहवे जिते राणी रो मन पतीजे कोनी। अरे, अरे, खुशी नी हो। हाँ, राणी रो मुंडो उतर गो है। अर सूटो नी सरावे जितो राणी रो मन पतीजे कोनी। अरे, अरे। अन कह्यो रे बायड़ा, ओ बेरी तो खामियां माथे खामियां जोर काढण लागो है, राजा जी सामी रूसणो कर, अर कितोक करां आपां। अरे, रोज रोणो कोण? हाँ, अर कठी भाईड़ा के नी भिड़क परो। अरे। अन राजा रियां बळन जे दवाग दे दियो तो सूटो पण महाराज जी, राणी कयो। भाई आगे इता हठ करिया, राजा हठ पार करिया, हाँ। हल हठ करां तो राजा आपां ने दवाग देन हारे परणीजन राणी भळे दूजी लियाई। अरे, अरे। नवी राणी हूँ प्रेम होया पछे आपां ने पुराण किरिया कोई महल हामी मुंडो ही करे को नी। राणी होच री बेटो सूटियो, कीं न कीं गड़बड़ कराणी चावे। हाँ, 10 जगह। हाँ, आपणे राजा रे तोड़ावणी चावे या दुआक दिरावणी चावे है। अरे, अरे। अन भाईड़ा आपां घणी करलावण करां, पण ई करलावण रो मतलब कांई निकळेला? अरे, अरे। अरे मोळी पड़न बोली। अरे। का इता कलाप करिया ई। अरे झूठ बोले तो अरे हाव ही खूटगी पछे। अरे। ठीक है नी, बोले तो हाची बोल सुबा। हाँ, बढ़िया। अरे मैं तो भाई कह नी खण पाणी लिया, अर थने सारा कराई परो छोड़ूला बेटी रा बाप। हाँ। थू जिके दिन केवेला के राणी हमें जची, उण टेम ही मानूला, राणी कयो, जिते मानूं को नी। आ बात कही जणा सूटो बोलियो। अरे। के आप ही मने हाच बोलणी री राणी सीख दीवी ही, थाईज मने कयो कि सुबा हाच बोल दे। अरे। सुबो कयो मने राणी थाईज पढ़ायो। हाँ। अर थां कांई कयो सुबा रे पण हाच बोलणो भाई रे, झूठ नी बोलणो। तो थां मने आ पाटी पढ़ाई जणा मैं थाईज बोलूं, बाकी आपरा सिणगार रे मायने दूजी तीजी तो कीं कमी कोनी। अरे। हगळी बातां ही सिरे है। अरे। पण शेष नाग री मणि जड़ियोड़ी अंगूठी हाथ में वे नी तो पछे पूछणो ही कांई है। जी, जी, अरे। सुवो कयो आज एड़ो थारे सिणगार, इतो कर लियो। एड़ो चूड़ो, एड़ा कंगन, अरे हीरा पन्ना जड़ियोड़ा थारे गहणा गांठा राणी सा, बाकी अंग ठीक है। हाँ। पण आंगळी अडोळी है। ओहो। आंगळी में होने री बींटी वे रे मायने नाग मणि जड़ियोड़ी वे। जी, जी। तब पछे भाई रे भाई, भाई रे भाई, राणी जी शहर में निकळे न पीर आवता जावता वेर जे अंधेरे में रथ में बैठा हो नी। अरे, अरे। कई बार नाग मणि पछे पळ पळाट, पळ पळाट पळका करे। हाँ, अर सुवो कयो राणी सा हाच बताऊं नी, तो उण बिना आपरे अजे ओ गहणो गांठो फबे को नी। जे बा आंगळी रे मायने अंगूठी जावे नी, तो पछे मामलो एकदम हगळो रड़ी बैठ जावे, हाँ। अर जिते मामलो नी जचे। वाह। अरे। तो इता कया पछे बाद रे मायने राणी जी रे बाप ने को राणी जी खटाव कटे। हाँ, पाछो। दनादन हगळा गहणा ने राणी तो उतारन फेंक दिया है। अब वो हगळो बणाव करियोड़ो नी हिणगार। हाँ। वो उतार परो अर आपरे हादा गाबा पेर लिया। अन भळे ऊंचो ढोलियो ढाळ परी राणी तो हो ये गई है। राजा जी विचार करियो भाई आज री रात तो चानणी इमरत बरसेला। अरे। आज तो राणी मेल में हाला, प्रेम री हथी करेला भाई, मन में ही जको राणी री हैंग पूरी कर दी। हाँ, मैं तो राणी खुशी वेला। अरे। पण राजा रे तो बा मन री मन रे मांय नी रे गई है। अरे राणी तो खुले केसां उणी भांत आटी पाटी लिया। अरे। अन सूती आपने को। अरे, अरे। राजा कयो राणी भळे कांई खामी लागी? अरे। अब राजा खने बैठ नेवरा करिया। अरे। अरे पण राणी तो आपने को माने को नी। अब राजा राणी जी करे तो करे कांई? अरे सारे। कयो भाईड़ा आ चानणी तो हिवड़े रे मायने लाई लगावे। अरे। अरे केसां माथे हाथ फेरता केवण लागो, लिछमी, भळे कांई खामी रेगी? हाँ। अन मने तू क्यों बिरथा टळे है, वे जकी बात तो बता। अरे। उण टेम रे मायने राणी बोली, राजा, शेष नाग री मिण जड़ियोड़ी बींटी वे। अरे। तो सिणगार हकरो फबे। वो पूरो हो जाए फबतो। हाँ, निया मने देह छोड़णी कबूल है। अरे। पण मिण जेड़ी बींटी। अरे आज तई दुनिया में कोई इता राजा है, पण कोई री राणी रे है को नी। अगर सरप री मिण जड़ियोड़ी बींटी लान पहरावे तो अपणे घरवास रेवे। मैं ही मन में गुमेज करूं कि भाई मैं दुनिया री पहली राणी हूँ, जकनो पति नाग री मणि री बींटी पहराई। अरे, अरे। अपणे राजपाट हगळी बातां रा ठाट, कोई कमी कोनी। अन राजा माथे राणी रे रूप रो एड़ो कामण होयोड़ो हो राण जी। अरे। के बाने माडाणी ज राणी री बात मानणी पड़ी कि राणी बहुत फूटरी ही। अरे। राजा केवता जी राजा ने मानणी पड़ती। मानणी पड़ती। अब राजा तो बिलखे नैणा जद राजा जी दरबार में सिंहासन ने माथे आन बिराजिया। अरे। तो हगळा ही समझ गा के भाईड़ा राणी भळे कीं न कीं रुसायोड़ी है। अरे। मामलो गड़बड़ है। अन राजा जी मिण लावण री बात करी तो हुणना वाळा रा मुंडा काळा मिट पड़गा। अरे। अर कयो भाई रे, वो तो हांपरत मौत रे मुंडे हाथ घालणो है। अरे। कोई जवाब नी दियो। मिण जेड़ी नाग कने कुण जावे, फूंक दे तो बाळ दे। हाँ, बाळ दे, बाळ दे। अब चातरंग दीवान हानि करी। अरे। के भाईड़ा नयोड़ा दीवान जी जे काम कर सके, दूजोड़ो वे को नी। हगळा राजा हामी जोन के राजा साहब, म्हाने तो मामलो एड़ो लागे है। के नवोड़ा दीवान जी है नी, बे जो काम कर सके न मामलो पार पटक सके बापूड़ा, बाकी म्हाने दूजो तो मुश्किल। दूजो मामलो पार पड़तो मुश्किल लागे। तो राणजी राजा कह्यो, जाओ दीवान ने बुलान लावो। अरे। अर बड़ा नवा दीवान जी तो जबरा है। अरे। मिण री बात सुणते ही वो तो हमळ भर लीवी। हाँ, राजी हो गयो। अर जाणे पाखती रा बगीचे से कोई चंपा रो फूल तोड़ लावणो है। अरे, अरे। भाई बाग में जाणो फूल तोड़ लावे नी। इतनी लागी चौधरी। हाँ, केवते चौधरी तो खट देती री हमळ भर ली। अरे। हगळे विचार में पड़गा बायला, ओ हाजरियो जोरदार है। अरे। एड़ो मिनख तो आज पहली देखियो को नी। अब राणजी हुंकारो भरी जेको तो बात भरे पड़ जावे। अरे। पण कियो हम के ठा पड़ी। अरे। हगळे मोटा मोटा दीवान नौकर चाकर है नी। बे के बेटो घणा दिन हुया चौधरी ने नवो दीवान बाजता ने। हमें आज हमें नी जको खरी खोटी री ठा पड़ी। अर देत रे अटकाली तो कोई बरे पड़ गई, काई ठा भाकर में कोई पुराणो ऊंट री कोई उठान लिए वेला। हाँ। पण सरप री मिण कदी नकली वे को नी। हाड कर तो काई ठा पड़े, मिनख रो एक, पशु रो एक, देत रो एक, राणी ने लान दे दियो, राणी पैर मूठियो, राजी वेगी। राजी होगी। पण मिण तो नकली वे को नी। अरे हाप री मिण लाई जना ओ बचे कोनी लाला। दीवान हगळा मिल परान कह्यो, दो तो इने लुगायां है। अरे। अर हवेली भरी है हीरा पन्ना हूँ रिपिया हूँ नयोड़ा दीवान रे। अरे, अरे। ओ मर जाई नी जण हगळो ही मामलो आपां दबाई लेवां, गांव बारे जाण दां को नी, माल। क्योंकि चौधरी दीवान कने माल मत्ता घणी है, दो लुगायां है। अरे, अरे। अर हगळा चीजां माथे आपां कब्जो कर लेवां। कर लेवां। आ बात बरे पड़े जड़ी है कोई नी। अर हमके ठा पड़ी घणा दिन विया इने अर मोटी मोटी बातां करता ने। हाँ। हमें चौधरी तो मिणाली बात रे सुणिया रे उपरांत दरबार रे मायने ढबियो ज कोनी। अरे। पादरो चौधरी कई नेम, पहला हवेली जान घरी लक्ष्मी री इजाजत लेवे। अरे। अब जान घराली लुगाई हूँ सलाह विचारी। के बायला, वाई मना गना जाणगी। अरे। के अबारू नवा दीवान जी, अर चढ़ती रा दिन है जवानी रा। अरे। अर सपने जाणा घात नी वे, पण खुद चलाई परा अर जुगत बतान कह्यो। अरे। के बायला, मामलो तो खतरनाक है, चौधरी सेठाणी कह्यो। अरे। पण तो ही थारी भगवान पार पटकी। हाँ, पटक दे। अर आथूणी दिश सामी थे अठू 17 कोस आंतरे जावोला, जणा एक बहुत मोटी बिगट बावड़ी आवेला। अरे, अरे। आधी ढळिया शेष नाग भख करने रे वास्ते बावड़ी हूँ बारे आया करे। अरे। 12 कोसां ताई मिण रो चानणो रेवे। ओहो। और मैं थाने एक जुगत बताऊं नी, ज्यूं काम करजो, बाकी मिण हाथ नी आवेला। अरे। अर मैं कहूं ज्यूं करो जण थाने कीं जोखो वे को नी। मिण हाथे आया नाग कन्या वाली बात ही। अरे। भूलजो मती, मिण हाथे आ जावे, खाली मिण देन मती आजो। हाँ। सेठाणी कह्यो, एक बात भळे बताऊं, वो काम भळे करजो। अरे। ए खाली मिणूं कीं नी वे, नाग कन्या वाली बात भूलजो मती। अरे। तो चौधरी तो हवळ हुगन विचार परा। अरे। अर मिण री भाळ में राणजी रवाने हुयो। अरे। अर मन रे मायने डर उने तो नेड़ो आगे चौधरी रो को नी। क्यों हगळा हिम्मत रा खेल है। अरे। अर खेले जको कदी हारे को नी। चौधरी तो सीधो ठाये ठिकाणे पूगो। वाह। दो ही घड़ी रात ढळिया वो बळदे रे माथे चढ़गो है। अरे। लुकन बैठगो। अरे। उण टेम रे मायने शेष नाग अबे आपने को अडीके के भाई कणा बारे आवे न कणा काम हरे। अरे। अर कोडायो होन अडीकण लागो। अरे। अर शेष नाग तो राणजी भगत रे माथे आपने को आधी रात ढळी है। अन फूंकारा भरतो बारे आयो ही जो। अरे। अन उण फूंकारा हूँ रूंख अन बांटका न हगळा हिलण लागा हा। हाँ। बळदो ही चरड़ चरड़ करण लागो हो। चौधरी हेंठो डाळो झालन बैठ गयो है। पागती आपने को कड़ाव तो हावळ बंदियोड़ो ही हो। अरे। ए शेष नाग तो फण आपने को ऊंचो कर, ए झूमतो झूमतो बळदा रे हामी आवण लागो। अरे। हिलाड़ी रे माथे मिण धरते ही चारूं मेर है चनण ही चनण वेगो। अरे। एन जाणे छोटो मोटो सूरज भळकियो वे। अरे। जीव जिनावर चानणा रे पळका सूं चुंदीजगा। अरे। अर हाजटी ढबगा, क्यों वो मिण ने चानणो चुगो करने बारे निकळतो। वाह। शेष नाग मन करतो जका जिनावर ने ही टपाक टपाक देतो गिर जावतो। अरे। अर आंटा खावतो शेष नाग खासो आंतरे गियो चुगो करने। अरे। अर जाण ने चौधरी तो आपने को होळे के वो बंदियोड़ो कड़ाव हो। अरे। कड़ाव ने खोल सीधो भी मिण रे माथे नेकियो। अरे। अर मिण रे माथे कड़ाव आयो और आवते ही एकदम अंधेरो हुयो। अंधेरो हुयो। कड़ाव माथे पड़तो ही एकदम चानणो बुझगो है। अरे। अन शेष नाग रो आपणा कूं फरनाटो सुणीजियो। अरे। सुणसाण करतो हवा रे मांयने हवे बायरो आवे ज्यूं। अरे। अर बड़ला हामी उड़तो ही आयो है। अरे। अ मिण तो कड़ाव ऊं ढकीजियोड़ी। अरे। आ रीस रे मांयने आई परा ने मिण रे भी कड़ाव रे माथे फुंकारा पटकण लगा। ज्यादा पटके। कड़ाव रे माथे आपणे कूं अन फटाफट फण रा झपीड़ा उड़ावण लागो तो कड़ाव रे चारूं मेर तीखा भाला भीड़ियोड़ा। ओ फण फाट गयो। अर झपीड़ा रे हाथी फण ऊं जगह जगह बींदीज गयो है। ज्यूं ज्यूं शेष नाग बत्ती बत्ती रीस करी, ज्यूं ज्यूं दूणी रीस कर फटकारा ठोकिया, ज्यूं बीने माथे कड़ाव माथे भाला भीड़ीजियोड़ा हा। अरे। वाह। शेष नाग री फींदी फींदी बिखर गई। आपे मर गयो। वाह। अन वो कड़ाव रे पाख ती पलेटा खान गुड़ गयो है। अब शेष नाग ने मरियो जाण चौधरी बड़ला री शाखा झुर परो ने हेठे आपणे कूं धमाक देती रो उतरियो। अरे। अर कड़ाव आगो लेन मिण आपरे काबू करी। अरे। पछे बावड़ी रे हामी खातो खातो हालण लागो। अरे। अब मिणक री पारख वेती पाणी कांई दो फाडा हो जावे अड़ने नड़ने। अरे, अरे। चौधरी तो आपरा अर घर ज्यूं आगे बधतो ही गियो बावड़ी में। हाँ, बावड़ी में। हाँ, पहले। खासी बां गियो ने एक सुरंग भळे उण बावड़ी रे मांयने दिखी। अरे। अन भांत भांत रा अणगिणत आपणे कूं हीरा पन्ना। आ भांत भांत री सोरम आवे उण मांयनूं सुरंग में। ओहो। नाग कन्या चंपा री आपणा कूं डाळ खाट हिंडो घालड़ो हिंडती। अरे, अरे। अन देखिया वे तो आपणा कूं आभा रे मांयने कोई जण चांद भळके है। अरे, अरे। हिंडे रे मांयने बैठी कोई जण छोटो चांद रो टुकड़ो वे ज्यूं। अरे। अन रूपाळा मोटियां ने निजर पड़ते ही नाग कन्या मुळकी। अरे। जाणे जलम जलम रो ज भाई आपणे पिछाण वे ज्यूं। अरे भगवान आ गया। अन कियो भाई इतना बरसां पछे आज उण रो सपनो हाचो होयो। मनुष्य देखी। हाँ, अन मिण पाख ती विया टाळ पाणी रे मांयने नाग कन्या ठा पड़ गया, आई जे को नी। शेष नाग ने मारिया टाळ मिण हाथे आवे कोई नी। अरे। लड़की ने ठा पड़ गयो, शेष नाग ने मारिया जण बावड़ी में आयो है। हाँ, मुक्ति होगी भी। हाँ, अरे बाप रे, काळी बेटी रे वर रो संजोग आपणे कूं साथी सजनो हो। अरे। ए लड़की कहो भाई, होणी ने कोई टाळ सके को नी। होणी री माया अपार है। अरे। अब मिण और नाग कन्या ने हाथे ले परो। अरे। अर चौधरी तो सीधो आपरे हवेली हामी भीर हुयो। अरे, अरे। अरे घरवाळी तो बैठी अडीकती जी, पलकां बिछाया सेठाणी बैठी। हाँ। देत कन्या बैठी अडीके है। अरे। अन नाग कन्या ने हमळाई परी न कियो, आ भळे थारे एक बहन नवी हथी करने वास्ते। पांच आ। चौधरी कयो। अरे। एक तो सेठ री लड़की जी, एक देत कन्या और एक आयगी नाग कन्या। तीन। ए तीन हुई चौधरी रे लुगायां। अरे। अर सेठाणी ने कियो, इने बढ़िया अच्छा सिनान सांबड़ा करो, बढ़िया कपड़ा पहरो, श्रृंगार करो और मैं राजा जी कने जाना हूँ। ए नवा दीवान जी राण जी सीधी पादरा राज दरबार में पुगा है। अरे। आगे राजा रो दरबार ठाट बाट जमियोड़ो हो। अरे। ए नवा दीवान जी ने खड़ा खड़ा आवता देख गया तो राजा जी इतना राजी विया। अरे। सिंहासन माथी कूदण लागा। अरे। बाकी हगळी प्रजा माई री माई घुटे के भाईड़ा, ओ केड़ो चौधरी आयो है। रोजीना आज ले। देखो, अर हगळा एक ही बोटा बोटा दीवान इण हामी नी बोले, राजा रे बड़ो मानीजड़ो। अरे। अन बो तो हगळा मरण रा समाचार। बे जो हगळा अडीके के भाई चौधरी रे मरण रा समाचार आवे, क्यों शेष नाग काई छोड़े, फूंक दे तो बाळ दे। हाँ, केणा समाचार मरियो। राजा जी अळगाऊं पूछ्यो कि मिण लेन आया कि बिना मिण आया? अरे। नवा दीवान जी जवाब दियो कि साहब बिना मिण लाया तो आपरे पछे मुंडो यान मुंडो कीकर बतावां? हाँ, कौन ना? मिण लेन आया जणा आया। अरे। अब राजा जी सामी जाई परा चौधरी रा मोर थपेलिया। अरे। और कयो भाई चौधरी, मिनख वे तो थारे जेड़ो वे। वे। अन म्हारी पारख है जिको कदी कूड़ी जा सके को नी। राजा कयो मैं तो पहले दिन थे कचेड़ी में आया नी चौधरी, उण दिन ही थाने परख लिया कि भाई आदमी बड़ो सूरो पूरो है। अरे। सूरा पूरा बिना एक काम वे को नी। अब मिण आपरी हथेली में ले, अर राजा जी जोई तो बिनो उजास आपणे कूं, अर बड़ा बड़ उजास करतो। अरे। सूरज री किरणां निकळे ज्यूं मिण मूं किरणां निकळती ही। अरे। अर मिण री कृपा सामी। अरे। अन आपणे कूं मक्सी लगावती लारला हीरा पन्ना हैंग बिण हामी मक्सा पड़गा। हाँ, मिण। क्यों बा तो मिण ही राण जी। सही। अन वा मिण तो जाणे सूरज रो आपणे कूं टुकड़ो वे नी। हाँ। ज्यूं बिनो चानणो हो। अरे कठी मिण री आपणे कूं कूख सूं तो सूरज रो जलम नी वेगो। अरे। मिण रे उजास सूं राजा जी री आपणे कूं आंख्यां है जको चुंदीज गी। अरे। अन बे जोर ऊबा ऊबा हाको करियो, सुनार जी, सुनार जी, कठे हो, अटक्या हो। हाँ। राणी रे वास्ते बढ़िया मुंदरो बणाओ सोना रो। अब जूना दीवाण जी सोनार ने लान हाजिर करियो है। अरे। अन राजा जी बोलिया, लो भाई, हमें इण मिण रो जोग बढ़िया राणी रे बींटी बणाई दो। अरे। ठीक है नी? अब इण भाई जेड़ी मिण है नी, जेड़ी। जेड़ी बींटी घड़न लेन आवो। अरे, अरे। अब अठीने सोनार जी मिण ले परान गिया है। अन राजा जी खाखा पिदावता राणी रे रंग मेल रे हामी खाता खाता भीर हुया। अरे। अब रूठी राणी ने जान मनाई है। राजा जी रे मात माथे भरोसो कर अन आपणा को राणी थाळ अरोगियो। अरे। अर बिना श्रृंगार करियो, अर सिंझ्या रा आपणा को आंगळी में बा बींटी पैर। अरे। अन इण रा मुंडा राणी रा झबाझब करण लागो है। अरे। मिण रो चानणो पूरे कमरे रे मायने चेरूं मेर फैल गो। लाइट जरूरत ही नहीं। हाँ, सूटो बिना पूछे हात बार थुथको नेकियो। अरे, अरे। अरे अपूठा गिर जावो राणी, अपूठा गिर जावो भाईड़ा, पड़का करड़ा करे थारी आ बींटी जको नजरी पड़े को नहीं। सूटो कयो, म्हारी तो छोटी छोटी चिरमी जेड़ी जेड़ी आंखियां है। अरे या आंखियां री मीटी थाने बींटी माथे पड़े को नहीं। पळापळ करे राणी सा, अळगा हो जावो या कपड़ा हूँ ढको ईने। हाँ, मारे माथे निजर। सुबह हात बार थुथको नेक्यो राणी ने। हाँ, कयो कठी म्हारी निजर नी लाग जावे। अरे, अरे। अर कांई हिणगार हो पियो, वाह राणी जी, वाह राणी जी, कांई आपरा बखाण करूं। भाई, भाई, भाई। अर बड़ा वाकई में मिण तो मिण है। अरे। सूरज भगवान ही इणो उजास जोवण सारू भाई थोड़ी दूर भगवान ही रथ रोक देवे। हैं, गाड़ी अंगोठी देखे राणी रा हाथ में एड़ो हिणगार देखे नी तो सूर्य भगवान रथ रोक दे। अरे सारे। कांकण न मुटियो अर पळापळ करे है। अरे। पहला तो आपने राणी सा म्हारा बोल नी। अरे। घणा है जको खराब लागा वेला। सही है। पण हमें फरमावो कीकर? सही है। मैं कमी काढी जण आपरे कने चीजां पूगी। अरे, अरे। गेतरे हाड रो चूड़ो, एड़ा कंगन, अर एड़ी आपणे को मिण। शेष नाग री मिण। अब धरती माथे जित्ते ही राजा लोग है नी, बठे बात वे के भाई एड़ा तो कांकण, एड़ो मुटियो देतरे हाड रो न एड़ी शेष नाग रे मिण री बींटी दुनिया में कोई राणी रे है को। कोई राजा राणी है नहीं। जणा सुओ कयो, राणी सा आपरी महिमा बधी, जणा म्हारी महिमा बधी। अरे, अरे। अन राणी रे खुशी रो तो कोई पार ही रियो को नी। अन पिंजरो खोल सूटे ने छाती हूँ चेपियो है। अरे। घड़ी घड़ी उणे चूंच रे राणी बाला लिया है। अरे, अरे। अन राजा जी रंग महल में पधारिया तो आपणा को कई दिनों अन राणी बड़ी खुशी हुई। अरे। ए राजा जी री आशा पूरी हुई है। अरे सारे। अमावस री रात ही हगळी चानणी चानणी वेगी चारूं मेर। आ नस नस रे मायने अमृत घुळियो है। अरे। ए नवा दीवान जी टाळ तो ओ अमृत रो चानणो वेतो को नी। अब राणी रे कोई दूजो टाबर तो हो कोई नी। अरे। एकाएक ही लड़की ही राणी रे। माठियार जवान 18 साल री। अरे, अरे। अर बा ई लड़की ही कंवारी। अरे। अचाणचक राजा जी री एकदम अकल भमी। अरे। अन वे राणी ने पूछ्यो, राणी जी। हाँ, वचन पढ़ना। हैं? अर बाईड़ा, आपणे है जको कंवरी रो है जको ब्याव करणो है। हाँ। कीकर करां? राणी कयो, पछे एड़ी राजकुमारी परणावो जणा एड़ा चौधरी ने ज परणावो करनी। हाँ, कोई राजा। किता सपना पूरा करिया है। नया दीवान जी है नी, जेड़ा टाबर तो बड़े आपणे को मिले जमाई मिले को नी, धरती माथे तो। एन जे बे हुंकारो भर ले नी, अरे। तो डाईजे रे मायने आखो राज है जको पावणा ने जमड़ाई दो, अपणे एक छोरी है, राणी कयो। हाँ, पर सही है कोई। भाई, अपणे एक ही राजकुमारी, एक ही लड़की है। तो राजा जी और अपणे काई करणो? अरे। अरे बड़े ही अरे बा ई परणाई नवा दीवान जी ने, चौधरियां ने, पावणा ने राज तिलक दे दो। अरे। भैया, एड़ा एड़ा काम करिया, किता मौत रे मुंडे गया, जणा सूरापुरा में तो कोई कमी है को। हैं कि गादी रा धणी ने ज बणाई दो, हमळाई दो। हाँ, अब राणी कयो, अर हथेली रे मायने सूरज लेन हेरिया ही एड़ो जोगो बाई रे बर मिले को नी। एन राजा जी रे तो राणी मन री बात बताई दी। राजा कयो, म्हारे मन में आई जची। अरे, अरे। कि एड़ा नयो दीवान बहुत बढ़िया है, चौधरी ने लड़की परणावां। अरे। अब राजा राणी रे जचिया पछे भाई किने पूछणो? हाँ, दूजो किने पूछणो? आ ब्याव रो हावो पूछाई जोशी जी ने। अरे। है ना, बहुत बढ़िया आपणे को ब्याव मांड दियो है। ब्याव मांडियो तो देतरी कन्या। अरे। नाग कन्या, राजकुमारी रे हाथे चौधरी रो धूमधाम हूँ ब्याव वियो। अरे। चौधरी कयो, सा देखो, अजे म्हारे घर में लान बैठाणी हूँ लड़कियां, अजे बांरे हाथे फेरो लेवणो बाकी है। अरे। अर नी वे तो चारां रो ही फेरो हाथे ज करां। सेठ लड़की नी है जी, रात रा घोड़ा माथे उठा नी ज लेन आयो। बठे पंडित जी आन फेरा कणा दिया? अरे। चौधरी कयो सा चार, तीन घरे बैठी है, एक राजकुमारी है। राजा कयो चारां रे हाथी फेरा। अरे। अब एक ही चौरिया रे मायने चारां ने बरियां पेरान बांध दी। अरे। राजकुमारी सेठ री लड़की, देत री कन्या, नाग कन्या। अरे, अरे, देखो। ए चारूं बीनणियां बणगी बरियां पैर अन चौधरी बणड़ो बण गयो है। अब धूमधाम ब्याव वेगो। अरे सा। अरे ब्याव रा टीका रे साथे साथे चौधरी ने राज रो तिलक ही हो गयो है। राजा जी राजा राज सूंप न इता राजी विया, जाणे भाई चकवे राज मिलियो चौधरी ने। अरे। अब राण जी राजा राजी हुया, कोई जण बाने तो चकवे राज मिलियो है। वाह। राणी खुश वेगी। हाँ। अर एकाएक ही बाई जी आप परणावणा। वाह। चौधरी हाथे मान ठाट बाट ब्याव करियो। वाह। अन चौधरी ने फेरा खावती वगत बा खेत आळी बात याद आ गी है। के भाईड़ा पिताजी आपां ने अर बड़ा कामड़िया रा चौपा बाया के एड़ो काम करे नी, हाथी रे होदे बैठ न होना रे थाळ में जीमे न चार लुगायां चारूं मेर पिताजी के एक नी फोड़ो पड़ेला। अर हमें कितो बेगो जावां भाई, भादवो गोगो अवनाळो है। वाह। अन आपणे काळिया खेत रे बिचाळे हाथी रे होदे अन ऊभा न आपरो परण पूरो करां नी। जणा कुण जाणे के भाई आवतो वगत काई रचना वेला। वाह। आगलो पर केड़ो अबर काई ठा पड़े। वाह। चौधरी कयो भादवो अवनाळो है। अब राण जी चौधरी ओज्यूं काई ठा आवते गोगे भळे कुण जाणे काई रचना वेला। हाँ, सही है। राज तिलक रे सातवें दिन ही चौधरी तो आपरे गांव भीर हुयो है। अरे। 50 तो घोड़ा ले लिया, 25 भळे हाथे घुड़सवार ले लिया, पांच रथ, चार लुगायां हाथे, खुद हाथी रे होदे में चौधरी बैठो है। अरे। होना रो नवो थाळ खने, अरे। अर थाळ दीठ सोना री 32 बाटकियां। अरे। एक थाळ ने एक थाळ होना रे मायने हत्ते ही मतलब सोने री बाटकियां। अरे, अरे। 32 बाटकियां एक थाळ रे मायने, क्यों नी भाई, 32 आणा 33 भोजन। ओहो। हगळी बाटकियां में अलग-अलग भोजन होणो चाहिए, हाथे रसोईदार किंदो हगळा हाथे। अरे, अरे। पड़ाव पड़ाव रे माथे राज रा दर्शन सारू अन रेत ही हाथे ही जको आपणे को परदे ही हाथे उमड़गी। अरे। वाह। के चौधरी नया दीवान जी जावे, पिता रो हपनो हाथ करने आपां ही देखां। अन इण भांत आपणा को चंवर फटकारे बिचाळे लोगां ने दर्शन देवतो देवतो वो आपरे गांव पूगो चौधरी। वाह। और जार उण काळिये खेत में ही डेरो दियो। वाह। काळिये खेत में डेरो दियो है। और चौधरी बाबा ने हमाचार वेते ही बाबो ही आपणा कुळ बाणे पगां खेत कीने नाठा। अर पोतिया रा आंटा गळे रे मायने आयगा, लारे लारे दोनूं बेटा। अरे। अर चौधरी रे घराळी धणियाणी चौधरण। अरे। नाठोड़ा खेत में आया। अरे। ए राम जाणे राजा जी भाई काई कोप करेला। अरे। चौधरी ओजू कोई राजा आयो नवो। हाँ। अन गोगा रे पहला नवे दिन आ केड़ी पटकी पड़ी, आपणे खेत में आन कोई राजा डेरो कर दियो। डेरो कर दियो है। काळिये खेत रे मायने। अरे। अबे डरता धूजता हगळा घरवाळा काळिये खेत पूगा है। अरे। अन राजा जी रो हाथी खेत रे बीचों बीच ऊभो है। अरे। राजा जी रा चार राणियां आपणा को चारूं मेर बिचाळे है, जको राजा जी विराजमान होयोड़ा है। वाह। पाखती आया न जमी तणा लुळ परा न खम्मा घणी, खम्मा घणी करी। अरे। हाथ जोड़ न ऊभा घरा थर थर धूजण लागा है। ए छोटकियो बेटो अचबड़ो तो होई जो। अरे। अरे मूंडा रे मायने तिणकलो ले। अरे। अन बाबो पूछियो, अंदाता काई कसूर म्हारे माथे होयो जो म्हारे खेत में हाथियां रो डेरो करियो? वाह। अन राजा जी दाखल करण के रे डगरा। अरे। अर तू लोगां ने केवतो फिरे। अरे। के तू राजा जी इणी खेत रे मायने आई परो न कामड़ियां हिरकाई दे। अरे। चौधरी कियो सा, म्हारो एड़ो कड़ो घसको जो मैं राजा रे कामड़ियां हिरकाऊं? वाह। अरे। अरे बाबो तो बत्तो धूजण लागो। अरे बोलियो ही नी, अंदाता म्हारी अकल भांग थोड़ी खाई जको मैं राजा रे कामड़ियां पाऊं। वाह। हैं? अरे अंदाता थाने कोई म्हारो हो की दो की इमी कोई हाव झूठी बात कह दी वेला, मैं राजा रे कामड़ियां कने पाऊं। अरे, अरे। आ बात कही उण टेम रे मायने चौधरी घराळी बोली के अंदाता, अन वो तो म्हारे लड़को ही एड़ो ही जो। अर वो म्हारो दुश्मी कठी आगे जावता बात कर दी वेला। अरे। वाह। अरे बाबो तो भोळा बूढ़ा आदमी है, आंरे माथे थे काई रीस करो। वाह। अरे बाबूजी उण मुलक रे मायने अन कूड़ा री बात ही कूड़ी हुया करे। अरे। अन वो कूड़ियो कठी मिल जावे नी तो बिने टूंपो दे दां, मैं राजा रे के वास्ते? हाँ, तड़ी पाऊं। तड़ी पाऊं। ओ जको काई राजा बण्योड़ो घरे ओळखियो कोई नी, राजसी रूप रे मायने हो। अरे। वाह। कह्यो चौधरी, मैं हुणियो के तू कहवे के जे राजा ही म्हारे खेत बीचे हाथी लेन आवे तो बिने कामड़ियां बाज दूं। अरे, अरे। छोटकियो बेटो अचबड़ो हो। हाँ। चौधरी कयो, नहीं सा बापजी, मैं राजा रे कहणे पाऊं, म्हारे तो बेटो ही जचबड़ो है। वाह। ठीक है नी? अर एड़ी बातां कर दी वेला। जणा राजा जी पूछ्यो, बाबा उणने, अर थां क्यों जंतरायो? कूटियो क्यों बेटा ने छोटकिया ने? ना। जणा बाबो देखन बोलियो के अंदाता, उणा लखण ही एड़ा जा। अन कूट कूट न बिणो तो अलीतो कर देतो नी तो ही थोड़ो हो। अरे। अन पछे उण दिन आळी हगळी बात हावळ माणद बताई। अरे। अन पछे कयो, आप ही फरमावो के एड़ी भळे बात सुणिया। अरे। अन उणने भळे थे कामड़िया हरणावो। अरे। हैं? के आपरी खोळ खोलावणी मनसा दीसे है। अरे। जणा राजा जी अचाणचक मुळकन बोलिया के वो ओटाळे नी, राजा जी री खोळ खोलावणियो मनसा करीन वो खुदो खुद ही राजा बण बाबा रे हामी दर्शन देवण सारू आयो है। आ गई है वो। आ बात कहन वो होदे हूं हेठे उतरियो। अरे। अर आर माईतां रे है जको आपणा कु पगां पड़ियो। हाँ, चरण पांव। गळे मिलियो। अन हमें ओळखाण काढी। अरे। अन हगळा घरां ने ठा पड़ी। अरे। पण तोई घरवाळां ने विश्वास हुयो को नी। जब आ बात कदी सपने में हाच वे सके काई? एड़ो कोई राजा होगी। हाँ, पण होना रा बे देखे तो होदे में थाळ, होना रो थाळ मायने 32 चीज तो मांय बांट गया, 32 प्रकार रे मायने भोजन। भोजन। जणा माईतां ने पतियारो होगो के भाई वारो अचबड़ो बेटो ही राजा है। अरे, अरे। जिण भांत उण चौधरी री गवाड़ी गोगा जी रो जीमण वियो। अरे। वाह। उणी बात है जको दुनिया में आ बात सुणने वाळां री भगवान एड़ो ही थाट कर दो जेड़ो चौधरी रे करियो नी। अरे, अरे। खेत रे मायने हाथी रे होदे चार रथ बे चार माठा माथे खड़ा कर दिया। अरे, वाह। अरे। अर बे चारां रे बे आपणे रथ रे कने पांच पांच घुड़सवार उबाण दिया। अरे, वाह। अरे। पांच ही आपरे हाथी कने घुड़सवार उबाण दिया। अरे, अरे। चारां कने चौधरी बे चारूं राणियां बैठी। अरे। होने रो थाळ 32 बांट गया भाई, 32 प्रकार रा भोजन। अरे। वाह। और बे चारूं जणियां हाथ हूं मुरियो देवे। वाह। ठीक है नी? अरे। उण टेम रे मायने अर माईत बड़ा खुश हुया। अरे। और आनंद री बंसी बाजी। माईत कयो, वाह रे बेटा, वाह रे बेटा, थू ही जाग्यो पिताजी, मैं ही जूं, दूजो कुण है? ए देख लो थारी ये चार बीनणियां। मैं कयो चार लुगाई होणी चाहिए चारों दिस में। ओ देख लो सोना रो थाळ है, 32 बाटकियां। ए देख लो चारों माथे चार रथ, चारों माठा माथे एक एक रथ रे कने मैं कांई कयो पांच पांच घुड़सवार ऊभा वे। अरे, अरे। गिण लो कित्ता है, चारों रथां कने पांच पांच की 25 घुड़सवार हाथे लेगो। अरे। पांच हाथी रे कने ऊभा घुड़सवार, चारों चारों दिशा में ने एक आगे। अरे। अर चार लुगायां कने बो होने रो थाळ, 32 बाटकियां, 32 ही प्रकार रा भोजन। और कयो सा मैं तो जीम लियो ने, मैं तो घर ही आवो, इण हाथी मां चढ़न जीमो। जणा हगळा घरां ने हाथी रे होदे होना रा थाळ में चौधरी रो बेटो जिमाया। अरे सा। और कयो पिताजी, मैं बहुत बड़ी रियासत रो राजा बण गो। अरे, अरे। और मैं तो थाने घरां ने मिलने नमण वास्ते आयो हूँ। अरे। और हाथी माथे हीरा पन्ना न माया घणी लेन आया, हमें भायां ने खेत खड़ने री जरूरत को नी है। घणा हीरा पन्ना माया बा दोनों भायां ने पिताजी ने दी के थाने तो हात पीढ़ी ब्याज खाए तो नीठे को नी। मैं तो राजा बण गो, मने तो बठे जा देशपति राज हमालणो पड़ी। थारे कोई काम काज पड़े तो मने याद कर लो तो मैं हाजिर हो जाऊं। अरे। अन म्हारे काम काज पड़ी तो मैं थाने याद कर लेऊं। जरूर। अरे बढ़िया बढ़िया आपणा को पांच घोड़ा हा जको टाळ भायां ने पिताजी ने दे दिया के ए लो थे चढ़ जाओ, लार लार नौकरां ने कयो थे रथ में चढ़ जाओ। वाह राव जी वाह। एक रथ है जो माता ने पिता ने दे दिया, के लो घोड़ा जूत्योड़ो रथ है जो कदी भाईसण में जाओ तो होरा जाओ। वाह। हीरा पन्ना रथ घोड़ा। अरे, अरे। अर माईतां ने देर खुश करिया, माईती कयो, वाह रे बेटा, वाह रे बेटा, चौधरी रे जलमिया ही प्रमाण है। अरे, अरे। जकी बात जबान हूं कही जको चौधरी पार करन दीवी है। और राण जी खाया पिया आनंद मंगल किया, सा किया।